कराची के लिए जो पैकेज लेके आए हैं वो एक तारीखी पैकेज है। 1100 अरब रुपए का पैकेज लेके आए हैं। 3 साल तक ये परमानेंटली कराची का पानी का मसला हल हो जाए। एनडीए में वो नाले साफ करेगी, सीवरेज सिस्टम का भी पूरी तरह टैकल किया जाएगा। कराची की जो सॉलिड वेस्ट का इशू है ये भी एक ही दफ़ा हम अब इसको टैकल करें। फैसला हो गया कि हम अब कराची का जो सर्कुलर रेलवे है ये भी हम इसी पैकेज के अंदर कंप्लीट करेंगे। वज़ीर-ए-आज़म इमरान खान ने कराची के ज़ख्मों पर मरहम रख दिया। 1100 अरब के तारीख़ी पैकेज का ऐलान। कहते हैं पैकेज वफाक और सूबे ने मिलकर बनाया, मसाइल का मुस्तकिल हल निकालेंगे। नालों की सफाई, वफाक और बेघर अफराद का मामला सिंध हुकूमत देखेगी। साफ पानी की फराहमी और सीवरेज सिस्टम बेहतर करेंगे। सड़कों, ट्रांसपोर्ट और सॉलिड वेस्ट के मसाइल हल किए जाएंगे। कराची की बहाली के लिए फौज भी ताउन करेगी। कराची में साफ पानी की फराहमी के लिए 92 अरब मुख्तस कर दिए गए। वज़ीर-ए-आज़म ऑफिस ने कराची ट्रांसफॉर्मेशन प्लान के लिए 1113 अरब के पैकेज की तफसीलात जारी कर दी। सीवरेज ट्रीटमेंट पर 141 अरब, सॉलिड वेस्ट मैनेजमेंट और निकासियात पर 267 अरब रुपए खर्च होंगे। सड़कों की बहाली और तामीर के लिए 41 अरब, मैस ट्रांजिट, रेल और रोड ट्रांसपोर्ट के लिए 572 अरब रुपए मुख्तस कर दिए गए। वज़ीर-ए-आज़म इमरान खान से कराची में ताजिरों और सनतकारों के वफ्द की मुलाकात, बरामदात के फ़रोग़ और टैक्स इस्लाहात के लिए तजावीज़ दी। वज़ीर-ए-आज़म से खालिद मकबूल सिद्दीकी की ज़ेर सदारत MQM पाकिस्तान के 3 रुकनी वफ़द और GDA रहनुमा सदरुद्दीन राशिदी की भी मुलाकातें हुईं। वज़ीर-ए-आज़म ने बारिशों से मुतासरा इलाकों का फ़ज़ाई जायज़ा भी लिया। वफाक ने कराची में 300 अरब रुपए का पैकेज दे दिया। सिंध हुकूमत ने 800 अरब रखे। बिलावल भुट्टो ने कराची पैकेज को अच्छी शुरुआत करार दिया। चेयरमैन पीपल्स पार्टी ने कहा, माजी में के दौरान वतन कार्ड से मदद कर चुके, अब भी वतन कार्ड और पाकिस्तान कार्ड से आवाम की मदद की जाए। चेयरमैन पीपल्स पार्टी आज कराची के मुख्तलिफ इलाकों का दौरा भी करेंगे। हज़ारों अरब टैक्स देने वाले शहर को अगर पैकेज दिया है तो एहसान ना जताया जाए। MQM के रहनुमा खालिद मकबूल सिद्दीकी की प्रोग्राम 92@8 में गुफ्तगू। कहा, कराची के लिए मंसूबों में सियासी झंडे नजर ना आए तो बेहतर है। बेहतरी की उम्मीद जरूर है लेकिन यकीन नहीं आ रहा। अफगान तालिबान का वफ्द बातचीत के लिए कतर पहुंच गया। तालिबान के तर्जुमान सुहेल शाहीन कहते हैं, कुछ तकनीकी मसाइल दूर होते ही अफगान हुकूमत के साथ मुज़ाकरात का अमल शुरू हो जाएगा। और टूर डी फ्रांस साइकिल रेस का 8वां मरहला फ्रांस के नेंस पीटर्स ने जीत लिया। बरतानिया के एडन बेट्स के पास बदस्तूर ओवरऑल जर्सी मौजूद। बड़ा मुश्किल मरहला था और उसमें भी अगर हमारी कामयाबी हुई तो उसका बहुत बड़ी वजह ये थी कि हमने एक नेशनल कोऑर्डिनेशन कमेटी बनाई। हमने बड़ी जल्दी ये फ़ैसला किया कि जिस तरह का वो वायरस फैल रही थी और जो दुनिया में आपने देखा, तो हमें एक कोऑर्डिनेटेड फ़ैसलों की ज़रूरत थी। तो उसमें जो हमारी कामयाबी का एक बहुत बड़ा राज ये था कि हमने बड़ी जल्दी कमेटी बना के, और फिर हमारी डेली मिलती थी जो NCOC थी, सबसे एक्सपर्ट से सूबों में टोटल कोऑर्डिनेशन थी और हमारे फ़ैसले बेहतर हुए। हमने एक उस तरह की भी कमेटी, ये जो लोकस्ट, वो एक वक्त पे बड़ा ख़तरा था, अभी भी पूरी तरह वो ख़तरा नहीं गया, लेकिन उसके ऊपर भी हमने वो फ़ैसला किया। और अब हमने इसी पे फ़ैसला किया कि पहले तो कराची का मसला, लेकिन ओवरऑल ये जो फ्लड्स हैं ये बलूचिस्तान में भी हिट किए हैं, ये सिंध के इंटीरियर में बुरी तरह हिट किए हैं, ये स्वात में भी डैमेज हुआ है, मियाँ वाली जो मेरा हल्का है उधर भी इस वक्त
کافی لوگ مشکل کے اندر ہیں. تو اوور آل ایک اللہ نے ہمیں یہ بارشوں کی وجہ سے یہ جو فلڈز آئے ہیں ایک اور امتحان میں ڈال دیا. تو اس کا بھی ہم نے فیصلہ کیا کہ پہلے جو سب سے امپورٹنٹ چیز یہ ہے کہ پہلے کراچی کا جدھر انپریسیڈنٹڈ بارش ہوئی ہے, کبھی تاریخ میں اتنی زیادہ بارش نہیں ہوئی, تو پہلے تو کراچی کا ہم جو تباہی مچی ہے اور اس کا اسی فلڈ کی وجہ سے اور بارشوں کی وجہ سے جو کراچی کے باقی بھی مسئلے ہیں ان سارے مسئلوں کو ہم ایک ہی وقت پہ ٹیکل کریں. نیگوسیشنز پوری ہمیں چلی, میں پہلے آ جانا تھا لیکن ہم نے پورا جو سٹرکچر بنانا تھا وہ کیسے یہ امپلیمنٹ کرنے ہیں, جو بھی فیصلے ہیں اس کا سٹرکچر بنانا تھا, جس میں اسی طرح جس طرح ہم نے کرونا کے اوپر ایک سٹرکچر بنایا تھا اسی طرح کا ایک سٹرکچر بنایا پروونشل چیف منسٹر کے نیچے, اور وہ ہمارا PCIC ہوگی جس کا مطلب ہے کہ پروونشل کوآرڈینیشن اینڈ امپلیمنٹیشن کمیٹی. اس کا مطلب یہ ہے کہ جو بھی ہم اب فیصلے کریں گے ان کی امپلیمنٹیشن کے اوپر ایک مسلسل کمیٹی چلے گی. اس میں سب سٹیک ہولڈرز ہوں گے اور پاکستانی فوج کا اس میں بہت بڑا رول ہے, کیونکہ یہ جو صفائی کرنی ہے اور یہ جو فلڈز کے اندر ان کی بہت بڑی ہمیں ہیلپ کی ضرورت ہوگی. یہ بھی میں آپ کو بتا دوں کہ دنیا میں جب بھی اس طرح کے فلڈز آتے ہیں اور کلیمٹیز ہوتی ہیں تو آرمی ہمیشہ سامنے آتی ہے, وہ سب سے آرگنائزڈ ہوتی ہے, اس میں سب سے زیادہ کیپیبلٹی ہوتی ہے. تو یہ سب اب جو فیصلے ہوں گے یہ امپلیمنٹ کرے گی ہماری جو PCIC ہے. کراچی کے لیے جو پیکج لے کے آئے ہیں وہ ایک تاریخی پیکج ہے. 1100 ارب روپے کا پیکج لے کے آئے ہیں. اس میں پروونشل گورنمنٹ بھی پول کر رہی ہے اور فیڈرل گورنمنٹ بھی, تو مل کے جو ہمارا ٹوٹل پیکج ہے وہ ہے 1100 ارب روپے. اس میں ہم کریں گے کیا چیزیں, جو بڑی چیزیں میں آپ کے سامنے رکھنا چاہتا ہوں. جو ایک سب سے بڑا کراچی والوں کا مسئلہ پانی کا مسئلہ ہے اور وہ بڑی دیر سے چلا آ رہا ہے, اور اس کو اب ہم نے فیصلہ کیا ہے مل کے پروونشل گورنمنٹ اس کا ایک حصہ لے گی, فیڈرل گورنمنٹ ایک حصہ لے گی K4 کا, اور جلدی سے جلدی PCIC ہے. کراچی کے لیے جو پیکج لے کے آئے ہیں وہ ایک تاریخی پیکج ہے. 1100 ارب روپے کا پیکج لے کے آئے ہیں. اس میں پروونشل گورنمنٹ بھی پول کر رہی ہے اور فیڈرل گورنمنٹ بھی, تو مل کے جو ہمارا ٹوٹل پیکج ہے وہ ہے 1100 ارب روپے. اس میں ہم کریں گے کیا چیزیں, جو بڑی چیزیں میں آپ کے سامنے رکھنا چاہتا ہوں. جو ایک سب سے بڑا کراچی والوں کا مسئلہ پانی کا مسئلہ ہے اور وہ بڑی دیر سے چلا آ رہا ہے, اور اس کو اب ہم نے فیصلہ کیا ہے مل کے پروونشل گورنمنٹ اس کا ایک حصہ لے گی, فیڈرل گورنمنٹ ایک حصہ لے گی K4 کا, اور جلدی سے جلدی